किम जल्दी आओ, देर हो जाएगी। इसने किम का स्कूल बैग और लंच बॉक्स उठाया और घड़ी पर नजर डालते हुए तेजी से बाहर की जानिब बढ़ी, जो इस वक्त 8 बजाने वाली थी। थोड़ी ही देर में वो इसे स्कूल छोड़कर वापसी का सफर कर रही थी, लेकिन इस वक्त इसकी मंजिल घर नहीं बल्कि एक शॉपिंग मॉल था, जिसके फूड कोर्ट में शी और उसका भाई वेज़ले इसके मुंतज़िर थे। वो वहाँ पहुँची तो शी जिन ने उठकर इसका इस्तकबाल किया। आओ बेटी, हम तुम्हारे मुंतज़िर थे। तुम्हें खुशखबरी सुनाना थी कि मिस्टर वेज़ले ने मेहरबानी करते हुए तुम्हारा काम कर दिया है। तुम्हारा वीज़ा और ज़रूरी कागजात तैयार करवा लिए गए हैं। तुम जब चाहो अमेरिका के लिए उड़ान भर सकती हो। शी जिन के लहजे में मुसरत का एहसास था। इसने बैठते हुए वेज़ले पर नज़र डाली तो वो मुस्कुरा कर इसकी तरफ हाथ बढ़ा रहा था, जिसमें एक भारी सा लिफाफा था। इसने हाथ बढ़ाकर वो लिफाफा थामा और बेताबी से इसे खोला। अंदर से निकलने वाले कागजात में इसके और इसके बेटे के मुकम्मल सफरी कागजात थे। इसने इन्हें देखकर आंखें मींचकर और सर उठाकर तमानियत भरी एक लंबी सांस ली और फिर आंखें खोली तो न जाने किन जज्बात के असर वो नम सी थी। थैंक यू मिस्टर वेज़ले, थैंक यू फ्रॉम द बॉटम ऑफ माई हार्ट। आपने मेरे लिए वो किया है जो कोई भी नहीं कर सकता। अगर मैं यहाँ से बहिफाजत निकल गई तो आपका ये एहसान मुझ पर सारी ज़िंदगी कर्ज रहेगा, हमेशा। इसकी बातें सुनकर वो मुस्कुराता रहा। फिर शी जिन ने अपनी जेब से एक लिफाफा निकालकर इसके हवाले किया। ये तुम दोनों के टिकट्स हैं। तुम दोनों की कल रात 8 बजे की फ़्लाइट बुक है। इसने आंसू भरी आंखों से अपने मोहसिन की तरफ देखा और वही हाथ थाम कर इसकी पुश्त पर बोसा दिया। शी जिन, मेरी जिस दुनिया में डोंग जैसे भेड़िए बसे हैं, वहाँ तुम्हारे जैसा फरिश्ते का वजूद मेरे लिए साहिबान के जैसा है। तुम कभी ना बदलना शी जिन, वरना मेरी दुनिया से तो क्या, ज़िंदगी पर से भी एतमाद उठ जाएगा। इसने शी जिन का हाथ थामे हुए जो अल्फाज कहे वो शायद शी जिन को जज्बाती कर गए। फिर इसने तसल्ली देते हुए इसका हाथ थपथपाया और इससे मुखातिब हुआ। इंसान ही इंसानों के काम आते हैं। मेरे भाई ने मिस्टर वेज़ले के लिए जो कुछ किया, इसने तुम्हारे साथ भलाई करके इसका एहसान उतारा। फिर उन्होंने तुम्हारी मदद के लिए इस सिलसिले को आगे बढ़ाया। तुम्हारे बाप ने मुझ पर जो एहसान किए, इनके जवाब में तुम्हारे लिए मदद करना तो बनता ही था ना। अब तुम भी ऐसे ही किसी बहुत परेशान हाल की मदद करके इस सिलसिले को आगे बढ़ाती रहना। सबके एहसानात का बदला उतर जाएगा। और हाँ, अपनी तैयारी मुकम्मल रखना। 11 बजे फ़्लाइट है तो हमें जल्दी निकलना होगा। कल 9 बजे मैं तुमको यहाँ मुंतज़िर मिलूँगा। वक़्त पर पहुँच जाना। वो उस बात में सर हिलाते हुए उठ खड़ी हुई। इस बार इन तीनों के सामने सर को हम करते हुए वहाँ से निकल आई। डोंग तो भी सो रहा होगा। ये सोचते ही इसने चाबी घुमाकर आहिस्तगी से दरवाज़ा खोला तो एकदम ठठक कर रुक गई। रात के तूफान ने लगता था सारे जंगलों को उलट पलट डाला था। जहाँ दरख्त, झाड़ियाँ और दूसरे पौधे हवा के तूफानी जोर से बेबस होकर न सिर्फ जड़ों से उखड़े थे बल्कि उड़कर दूर दूर तक फैल गए थे, जिसके सबब जंगल में बनी गुजरगाहें भी अपना निशान खो बैठी थी। और तूफान ने न सिर्फ दरख्तों और झाड़ियों को उखाड़ कर दूर ला फेंका था बल्कि वहाँ के रहने वाले जानवरों को भी कुछ खौफजदा कर दिया था। वो अपने ठिकानों से तूफान के हाथों बेघर होने के बाद नई पनागाहें ढूंढ रहे थे। ऐसे में वो स्याही माइल दब्बेदार बड़ा सा चीता इस झाड़ी की ओट में आरजी पना लिए बैठा था। कोजू ने जैसे ही अपना बड़ा भारी चौड़े फल वाला चाकू घुमाया तो शायद एक वार चीते को भी लगा। इसने गजबनाक होकर कोजू पर हमला कर दिया। इस अचानक पड़ने वाली उस्ताद के लिए कोई भी तैयार नहीं था। कैमरामैन हाथों में कैमरा था में साकित खड़ा रह गया, बल्कि इसके साथी को भी कुछ समझ में नहीं आया कि ये अचानक क्या बला हमलावर हो गई है। वो बंचाए हुए खड़े रह गए और चीते ने कोजू की गर्दन पर दांत गाड़े और उसे घसीट कर लम्हे भर में उनकी नज़रों से ओझल हो गया। तब अचानक उन दोनों के औसाम बहाल हुए तो एक ने कहीं से अपनी गन निकाली और उस जानब फायर झोंक मारे जिस तरफ वो चीता कोजू को लेकर गया था। फिर वो दोनों फायर करते हुए इसकी जानिब दौड़े, लेकिन हर तरफ गिरे हुए दरख्तों और झाड़ियों के सबब वो जिस रफ्तार से भागे, इनमें चीता बाजी ले गया। उफ़क़ से रोशनी फूट रही थी और वो दोनों एक ऊंची जगह पर खड़े हर तरफ नजरें घुमा रहे थे कि शायद कोजू की मौजूदगी का कोई सुराग मिल जाए, लेकिन वो नाकाम रहे। कोजू जैसा अच्छा आदमी इस तरह हादसे का शिकार होकर इनसे बिछड़ जाएगा, ऐसा तो वो सोच भी नहीं सकते थे, लेकिन ऐसा हो गया था। वो आज़ुर्दगी के आलम में वापस आ गए। अब बरामदे में खामोश बैठे दूर जंगल में न जाने क्या देख रहे। काफ़ी देर बैठे रहने के बाद वो उठे और सरदार के झोंपड़े की तरफ चल दी। इसे यह खबर फौरी पहचाना ज़रूरी था। ये तो बहुत अफसोसनाक खबर है। इसको चीता उठाकर ले गया और आप लोगों ने इसे बचाने के लिए कुछ भी नहीं किया। स्याफाम सरदार टिम्बा की बड़ी बड़ी आंखों में छाई सुर्खी कुछ और गहरी हो गई। हमने इस जानब फायर किए थे, लेकिन वो छलावे की तरह न जाने कहाँ गायब हो गया। साथ ही कोजू को भी घसीट कर ले गया। हमें कोजू जैसे मददगार गार्ड को खोकर बहुत अफसोस हुआ। वो बहुत अच्छा आदमी था, काश हम इसको बचा सकते। तुम्हारा अफसोस तो ठीक है, लेकिन तुम्हारे अफसोस से इसकी बीवी का नुकसान तो पूरा नहीं हो सकता ना। वो अकेली हो गई है।
कैसे जिएगी, किस तरह गुजारा करेगी। सरदार के लहजे में हवस की बू थी और आंखों में हवस हलकोरे ले रही थी। हमसे जो हो सकेगा हम इसकी मदद करने की पूरी कोशिश करेंगे। हम जाएंगे उसके पास। तुम्हें इससे जो भी मदद करना है मेरे जरिए करना होगी। वो तुमसे कुछ भी नहीं लेगी। तुम जो कुछ उसे देना चाहते हो मुझे देना, मैं उसको बला फुसला कर दे दूंगा। तुम अगर इसके सामने गए तो वो तुम पर चीखना चिल्लाना शुरू कर देगी, क्योंकि वो तुम्हें अपने शोहर का कातिल समझेगी। लेकिन क्यों? वो हमें इसका कातिल क्यों समझेगी? हमने तो इसे नहीं मारा, वो एक हादसा था। चीता अचानक हमलावर हुआ और इसकी गर्दन पकड़कर लम्हों में इसे लेकर गायब हो गया। हमने फायर किए इसकी सिमत, लेकिन वो ना जाने कहाँ गायब हो गया। हम सुबह तक इसे ढूंढते रहे, वो नहीं मिला तो हम इसके कातिल कैसे हो। फिर भी जब कोई बहुत गम में मुब्तला होता है तो उसे ये बातें समझाना मुश्किल होता है। अगर उसने तुम्हारी ये सफाई मान भी ली तो ये सवाल तो करेगी ना कि अब मैं कैसे गुजारा करूंगी, कैसे जीऊंगी। देखते हैं क्या सूरत हाल सामने आती है। जो भी हो हमें इसका सामना तो करना पड़ेगा। तुमसे एक दरख्वास्त है सरदार, तुम हमारे लिए किसी और मददगार का बंदोबस्त करवा दो। हम यहाँ आए हैं तो अपने हिस्से का काम पूरा करना ही होगा। हमारे चैनल वाले इसका इंतजार कर रहे होंगे। हम देखता हूँ। सरदार के होंठों पर उभरने वाली पुरस्कार मुस्कुराहट ने इन दोनों को उलझन में डाल दिया। वो सरदार के डेरे से बाहर निकले तो सूरज तलुक हो चुका था। कच्ची गलियों में औरतें अपने कामों में और बच्चे खेल में मसरूफ नजर आए। जिंदगी मामूल के मुताबिक रवां दवां थी। बस इसमें कोजू चला गया था, जिसकी खबर किसी को भी नहीं थी। वो दोनों सुर्दगी से ढीले डाले कदम उठाते हुए कोजू के झोंपड़े की तरफ चले तो इन्हें अपने पीछे एबायूमी की आवाज़ सुनाई दी। सरदार आपको बुलाता है। वो कहता है कि कोजू की खबर वो खुद अयाना को दे देगा। उन्होंने मुड़कर उसे देखा तो अबायूमी उनके पीछे तेज तेज कदमों से आ रहा था और हाथ उठाकर इन्हें रोक भी रहा था। लेकिन इस वक्त अयाना झोंपड़े से बाहर आ गई। इसके हाथ में खाने की टोकरी थी जो उसने इन्हीं लोगों के लिए बनाया था। वो मुंतजिर थी कि कोजू अभी खाना लेने के लिए आने ही वाला है, तो वो टोकरी उठाकर बाहर निकले। अब इन लोगों को वहां देखकर वो कुछ हैरत ज़दा थी। आप लोग, कोजू कहाँ है? वो क्यों नहीं आया? इसके लबों के अलावा इसकी आंखों में भी सवाल थे। वो दोनों कुछ देर खामोश खड़े उसे देखते रहे। फिर जब अयाना ने इनकी खामोशी से घबरा कर दोबारा अपना सवाल दोहराया तो इनमें से एक ने हिम्मत की और उसे बताया। वो कोजू मुंह अंधेरे हमारे साथ ही गया था, लेकिन उसे एक हादसा पेश आ गया। हादसा? कैसा हादसा? क्या हुआ उसे? क्या अस्पताल छोड़ कर आए हो? मैं देखती हूँ जाकर। वो टोकरी उसे पकड़ाकर बदहवासी में जाने के लिए आगे बढ़ी तो दूसरे ने इसका रास्ता रोकते हुए उसे ठहरने को कहा। वो अस्पताल में नहीं है, बल्कि वो कहीं भी नहीं है। इसे जंगल में एक चीता उठा कर ले गया है। हमने बहुत ढूंढने की कोशिश की लेकिन वो नहीं मिला। शायद मिलेगा भी नहीं। इसने अटक अटक कर बात की तो अयाना का चेहरा सुस्त हो गया। वो बुद्ध की तरह खड़ी रह गई, जैसे इसके पास सन्नाटा छा गया। कोई आवाज़ इस तक नहीं पहुंच रही थी। अयाना प्लीज़ होश में आओ। कोजू शायद अब इस दुनिया में नहीं है। हम अभी चंद लोगों को लेकर जंगल में जा रहे हैं कोजू की तलाश में। शायद कहीं इसका कोई निशान मिल जाए। तुम हिम्मत से काम लो, हम तुम्हारा हर तरह से ख्याल रखेंगे प्लीज़। कोजू, अयाना ने एक दर्द आह भरी और वो हंसता इमारत की तरफ बैठती चली गई। इधर उधर से कुछ औरतें और कुछ मर्द भी वहां जमा हो गए। उन्होंने रवायती तौर पर किसी की मौत पर गाए जाने वाला दर्द भरा गीत गाना शुरू कर दिया और ढोल भी अपनी मखसूस मातमी ताल पर बजना शुरू हो गया। ज़मीन पर बेहिस्सो हरकत पड़ी अयाना की आंखों से आंसू जारी हो गए। चंद झोंपड़ों पर मुश्तमिल इस बस्ती में सोग तारी होगा। अयाना, तुम हमें इस तरह खाना पका कर देती रहना। हम तुम्हारे मुआवजे के साथ साथ कोजू की तनख्वाह भी तुम्हें देते रहेंगे। तुम्हें कोई परेशानी नहीं होने देंगे। वो इसे तसल्ली देते हुए वापस चले गए। नैन्सी, तुम यहाँ? हैरियत तो है। मुझसे कोई काम था तो घर पर बता दे। यहाँ आने की जहमत क्यों की? आर्थर ने बौखलाए हुए कई सवाल एक साथ कर डाले। वो नैन्सी को इस ऑफिस में देखकर बहुत हैरान था। इसकी बात सुनकर नैन्सी मुस्कुराई। क्यों भाई, तुम्हें मेरा यहाँ आना अच्छा नहीं लगा? पीनी स्कूल चला जाता है, तुम यहाँ जाते हो। मैं इस तरह अकेले रहकर उकता गई हूँ तो सोचा चलो ऑफिस जाना शुरू कर दूँ। कम से कम तुम यहाँ होते हो, हम लंच तो एक साथ कर लिया करेंगे, है ना? गुड आइडिया। वो अपनी बात कहकर हल्के से मुस्कुराई तो आर्थर की आंखों से उलझन सी झांकी, लेकिन चेहरे पर एक मसनूई सी मुस्कुराहट सजाकर इसने असबाब में सर हिला दिया। पहले दिन नैन्सी ने सिर्फ इंतजामी अमूर का जायजा लिया। इसे बहुत से नए चेहरे नजर आए। पुराने मुलाजमीन काफ़ी कम रह गए थे, लेकिन वह सब का सब देखती रही, नए लोगों के साथ मिलती रही। इसका पुराना HR मैनेजर इसके साथ था। वो सबका तारुफ करवाता रहा और इन सबको ये भी बताता रहा कि इस पूरे बिजनेस की अकेली मालिक नैन्सी है। आर्थर इनका शोहर है जो अब तक इनका बिजनेस संभालता रहा है, लेकिन अब मैडम खुद यहाँ होंगी और ऑफिस के मामलात में अब इनसे हम सबका ताल्लुक रहेगा और हम अपनी रिपोर्ट्स अब मैडम को देंगे। वो ऑफिस के एक एक फर्द से मिल रही थी और बातचीत कर रही थी। अपने ऑफिस के ग्लास डोर से आर्थर आंखें सुकेड़े ये सब देख रहा था।
اس کی پیشانی پر ناگواری اور فکر مندی کی شکنیں صاف نظر آ رہی تھیں۔ صاف ظاہر تھا کہ اسے نینسی کا یہاں آنا بالکل بھی اچھا نہیں لگا، کیونکہ وہ جانتا تھا کہ اب یہاں اپنی منمانی نہیں کر سکے گا، اسے اب کچھ نہ کچھ کرنا پڑے گا، ایسے نہیں چلنے والا۔ اب اسے آفس کے معاملات میں اپنے ہیر پھیر کا اچھی طرح اندازہ تھا، اور وہ یہ بھی جانتا تھا کہ نینسی اب سارے معاملات کے ساتھ ساتھ مالی معاونت پر بھی توجہ دے گی، اور بہت جلد بلکہ 2-4 دنوں میں ہی اسے معلوم ہو جائے گا کہ اس نے ان معاملات میں کتنے بڑے بڑے گھپلے کیے ہیں، پھر اس کے ہاتھ میں کچھ بھی نہیں رہے گا۔ تو اس سے پہلے کہ یہ مرحلہ آئے، اسے اپنے بچاؤ کے لیے کچھ نہ کچھ کرنا پڑے گا۔ وہ اگلے کئی گھنٹے اپنے بچاؤ کے راستے بناتا رہا۔ سب سے پہلے تو اسے فائنانس مینیجر کو غائب کرنا تھا تاکہ اسے سب کچھ سمیٹنے کی مہلت مل سکے، اور سمیٹے مال سمیت اسے جا کر کہاں غائب ہونا ہے کہ پولیس اسے تلاش نہ کر سکے۔ کافی دیر تک وہ اپنے پلان کو فول پروف بناتا رہا، اور اسی وقت اس نے آگے کے سارے معاملات کا ایک خاکہ ترتیب دے دیا۔ اب صرف اس کے جزیات پر تھوڑا کام کرنا تھا۔ اس نے مطمئن ہو کر ہلکے سے سر ہلایا اور نینسی کے آفس میں چلا گیا۔ وہ بھی آ کر بیٹھ گئی۔ دیکھ لیا سب کچھ کیسا چل رہا ہے؟ میری کارکردگی پر کتنے نمبر دے رہی ہو؟ آرتھر نے نگاہوں میں محبت سمائی سے سوال کیا تو وہ ہنس پڑی۔ 101% مسٹر آرتھر، آپ کی کارکردگی بہت اچھی ہے۔ سوچ رہی ہوں کہ اس اچھی کارکردگی کی بنیاد پر آپ کو پروموشن کر دوں۔ کیا خیال ہے؟ بہت اچھا خیال ہے میم، فوراً عمل ہونا چاہیے۔ میں ڈیزرو تو کرتا ہوں، اس نے لائٹ موڈ میں کہا تو نینسی ہنس پڑی۔ فی الحال تو لنچ آرڈر کیجئے، پھر دیکھتے ہیں آپ کی کارکردگی۔ اگلے دن نینسی نے HR مینیجر کو بلا کر اس سے ڈپارٹمنٹ سے متعلق سمری لی، کچھ فائلیں دیکھی، کچھ ہدایات دی۔ اس سے اگلے دن فائنانس کے معاملات دیکھنے کے لیے فائنانس مینیجر مسٹر اسٹینلے بیکر کو طلب کیا تو معلوم ہوا کہ آج تو وہ اپنی جاب پر آئے ہی نہیں، نہ ہی ان کی چھٹی کے لیے کوئی اپلیکیشن آئی، اور نہ ہی فون کے ذریعے انہوں نے کوئی اطلاع دی۔ اسٹرینج، ویری اسٹرینج۔ ان کو معلوم تھا کہ میں آج ان سے میٹنگ کرنے والی ہوں، پھر وہ اس طرح غائب کیسے ہو سکتے ہیں؟ ریسیپشن سے ذرا ان کو فون تو کروائیں، پوچھیں کیا مسئلہ ہے، آج ان کا آنا ضروری تھا۔ اس کے کہتے ہی مسٹر بیکر کو فون کروایا گیا، مگر وہ فون انہوں نے اٹینڈ ہی نہیں کیا، جس پر اس نے حاسی ناراضگی کا اظہار بھی کیا، اور HR کو ہدایات بھی دیں کہ ان کا پتہ لگایا جائے کہ وہ کہاں ہیں اور کب تک آفس آئیں گے۔ اس کے چہرے پر ناگواری کے تاثرات دیکھ کر آرتھر نے تسلی دینے کی کوشش کی۔ ڈارلنگ، ہو سکتا ہے کچھ دوسرے معاملات میں بزی ہوں۔ کون سے دوسرے معاملات؟ یہ آفس ان کی ذمہ داری ہے، یہاں کے معاملات زیادہ ضروری ہیں۔ یہاں کے بعد وہ کچھ بھی کریں کوئی فرق نہیں پڑتا، لیکن آفس سے بغیر اطلاع دیے غائب ہونا، حالانکہ وہ اچھے خاصے سینئر ہیں، پھر بھی اتنی بے پرواہی کہ انہیں میری میٹنگ کی اطلاع دیے جانے کے باوجود اس طرح غائب ہو گئے۔ نو، اٹس ناٹ فیئر، نینسی نے ہاتھ سے غصے والے لہجے میں کہا تو آرتھر بے پناہ سنجیدہ ہو گیا اور بولا، ایک بات کہوں نینسی، وہ پچھلے کافی عرصے سے کمپنی کے حساب کتاب میں گڑبڑ کر رہے ہیں۔ میں نے اس بارے میں انہیں وارننگ بھی دی، لیکن انہوں نے چوری چھپے ہاتھ مارنا نہیں چھوڑا۔ اب تم آ گئی ہو تو انہیں خدشہ پیدا ہو گیا ہے کہ تم ان کی جرائم پکڑ لو گی۔ ہو سکتا ہے وہ اس ڈر سے کہیں بھاگ گئی ہوں اور یہاں سے نہ جانے اپنے ساتھ کیا لے گئی ہوں۔ ایسا کیسے ہو سکتا ہے؟ وہ یہاں کے بہت پرانے ملازم تھے، پاپا ہمیشہ ان پر بھروسہ کرتے تھے، انہوں نے کبھی پاپا کے اعتماد کو ٹھیس نہیں پہنچائی۔ پھر ان 2 سالوں میں کیا ایسا ہو گیا؟ انہیں تلاش کرواؤ، اور اگر نہیں ملتے تو کل پولیس کو اطلاع دو، وہ انہیں ڈھونڈ لیں گے۔ جرم کیا ہے تو سزا تو بھگتنا ہوگی، ایسے لوگوں کو کوئی رعایت نہیں ملنا چاہیے۔ فی الحال ان کے ڈپارٹمنٹ سے کسی بھی سینئر کو بلواؤ، مجھے اس سے بات کرنا ہوگی، اور اس سے کہو کہ ضروری فائلیں بھی ساتھ لے آئے۔ اس نے نہایت سنجیدگی سے آرڈر دیا۔ تھوڑی ہی دیر میں ایک نیا سا چہرہ اس کے آفس میں داخل ہوا۔ جیسن کہہ کر اس نے اپنا تعارف کروایا اور فائلوں کا ایک پلندہ اس کے سامنے رکھ دیا۔ نینسی نے سکورا، سمری پیش کرو مسٹر جیسن، پوری فائلیں بعد میں پڑھوں گی۔ پھر وہ ایک فائل کی سمری سے پیش کرتا رہا۔ ان سب کے اندراجات کے مطابق بیکر نے بہت گپلے کیے تھے اور کافی بڑی بڑی رقومات ادھر سے ادھر ہوئی تھی جن کا کوئی معقول ریکارڈ نہیں تھا۔ نینسی آنکھیں سکیڑے اس کی باتیں سنتی رہی۔ بیچ میں کئی مرتبہ اس نے کچھ باتوں کی وضاحت بھی طلب کی جس کا جیسن کوئی معقول جواب نہیں دے سکا۔ تھوڑی دیر سر کھپانے کے بعد نینسی کو اچھی طرح اندازہ ہو گیا کہ معاملات اس کے اندازے سے کہیں زیادہ گمبھیر ہیں اور ان میں ساری خرابیوں کی ذمہ داری کے اشارے صرف اور صرف آرتھر کی طرف جا رہے تھے۔ اوکے مسٹر جیسن، آج ہی کسی اچھی فرم سے ہماری کمپنی کے آڈٹ کروانے کے لیے کانٹیکٹ کرو اور اپنے پورے ڈپارٹمنٹ کو کہہ دو کہ پوری تیاری رکھیں کہ آڈٹ ٹیم وہ کسی چیز کے لیے انتظار نہ کرنا پڑے۔ یہ دونوں کام کر کے مجھے اوکے کرو، دیر نہیں ہونا چاہیے۔ نینسی نے یہ آرڈر دے کر خاموشی سے ماحول میں کھلبلی مچا دی۔ جیسن کے جانے کے بعد وہ سر پکڑ کر بیٹھ گئی۔ اس سے آرتھر سے ایسی امید نہیں تھی کہ وہ اس کے بھروسے اعتماد کا اس طرح خون کر دے گا۔ اب اسے بیکر کی حیثیت کی بھی فکر ہو گئی، وہ اس طرح اچانک کہاں غائب ہو گیا۔ اس نے فون اٹھا کر اس کا نمبر ملایا، رنگ جا رہی تھی مگر فون اٹینڈ نہیں ہو رہا تھا۔ اس نے کئی مرتبہ کوشش کی مگر اسے رابطے میں ناکامی ہوئی۔
بعد میں وہ سچ مچ اس کے لیے پریشان ہو گئی۔ خدشات اسے پریشان کر رہے تھے۔ اس نے HR مینیجر کو دوبارہ کہا کہ وہ مسٹر بیکر کو تلاش کرنے کی ہر ممکن کوشش کرے۔ وہ سب پر یہی ظاہر کر رہی تھی کہ مسٹر بیکر کو ہی بے ایمانی کا ذمہ دار سمجھ رہی ہے اور ان کے غیاب کو چھپنے کی کوشش سمجھ رہی ہے، اور اگر وہ نہیں آتے تو کل پہلی فرصت میں پولیس میں رپورٹ کروانے کے لیے وہ پہلے ہی کہہ چکی تھی۔ جذباتی دھچکوں نے اسے نڈال کر دیا تھا۔ 3 بجے وہ اٹھی اور بینسن کو اسکول سے لیتی ہوئی گھر آ گئی۔ لنچ میں اس کا کچھ کھانے کو دل نہیں چاہ رہا تھا۔ اس نے صرف بینی کو کھانا کھلایا اور پھر سلا دیا، اور خود بھی بڑی دیر تک بستر پر لیٹی یہی سوچ رہی کہ آرتھر نے ایسا کیسے کیا۔ اس نے اس سے بے انتہا محبت کی تھی، بہت زیادہ بھروسہ کیا تھا اس پر، اتنا کہ سب کچھ آنکھیں بند کر کر اس سے سونپ دیا۔ اور اس نے کیا کیا؟ وہ سوچتی رہی۔ دھوکہ کھانے کی چوٹ نے اسے اتنی تکلیف دی کہ اس کا دل بھر رہا۔ آنکھ کے گوشے سے ایک آنسو نکلا اور تکیے میں جذب ہو گیا۔